नानी का में तो हम का करी रुक पानी पी चल घर पी लियल अरे पेजे कॉल चल कॉल बात कर चल हम देवत बिया बुची ओकर जवान तोर मर्जी मैं कहिए फाइनल एक आज ले फाइनल करे के बाटे अरे साला घर और बनवा देले बाटे का रे का उहे तनी अब जनते बड़े गरीब आदमी केहू तरह कमा धमा के घर बनवैला सब घर बना देले बन जा और कुल का बैठल जा मैं तनी पानी पिए के चलो ठीक है पानी ले ले रे उचियो यार बहुत दिन हो गए यार बहुत बदल गेल घर दुआर का करबे काम हमको को वही तरह बनावनी है काम हम अपन को एगो दो तीन बनवैले बन जा दूगो छत करवावे वाला मोबाइल बाका किन लेल वाला का रे अरे पढ़े खातिर बारिश से निकाले हमने के नहीं चलावे ई अरे काहे चलावे ले चला के देख तो चलावे कैसे चले ई अरे हईसे हई क्या ना हई टिपबे त लॉक खुलला खुल गइल ना तो एमा कुल कैसे त हम सुनले बानी खेसरिया पवनवा के गाना आवेला अरे तो देख हो जिगे है हई टिपबे हां हई हजी एगो मोबाइल बा चल पानी पी ले यार ले का हो गया पानी दे दे इनके दे दे यार बा हमारा दे दे पानी पियो ना पिया ला तू पहले पी यार यार तू बड़ आदमी बड़े आगे पी ना हम पीछे पी ले अरे यार दोस्त यार में बड़ा पीला दोस्त यार इतना एकदम तुरंत के देखी ना कहूं कि दोस्ती ऐसा ना कबो देखबे ना कहीं ठीक बा ठीक बा चल हम पी लेते और कुल बता सब ठीक है बात देखते बड़ा यो अपन शादी करेला खुइए गेल भी कहां गए रहला इतना देर में अभी कहाँ ये तब गुरु हला नानी गाँव आइल ह तब यार अपन भेंट मुलाकात भइल ह त ऐनी जावनी कने चल घर घुमा दी बड़ा दिन हो गेल बड़ा दिन पर ओ जे अपन मम्मी गाँव पढ़त बहुत बदल गेल बा यार दुआर हां कहाँ बदलिए गेल बा ऐसे कि बहुत दिन हो गेल त हो गेल मोबाइल बहुत निमन ले बड़ा ना एकर पापा किन पढ़ेला ना वही से किन देले वाला पापा तो तू पढ़ते नहीं खाता तहार कहां से मोबाइल हम कहाँ ले पड़ी टेंशन कपार पर देखते बड़ू की कएगो बउए की घर बनवावा अब अकेले आदमी का करी हम यही के चलते कहत रही कि पढ़ ला भैया पढ़ ला हो त तू ना पढ़ला हम पढ़ लेनी त देखा आज हमरा काम देता न ठीक है बाप का हम तहरे के चलते ना पढ़नी ना तो पढ़े के तो मन रहबे कइला हमरो अच्छा तो खाना न ले आई ली जाओ देखो ठीक बा तो खाना खइबे ना यार अरे यार खाना ना अभी खाइए के चला तुम खाना खाए के मन नहीं है ठीक बा तब का करके चले के हां क्या कर तो चलो आराम कर लेवे दा आराम कर ला तब जाइए तब तेजे तब सूत हम आवत नहीं ठीक बा जा बरिया पानी ना ठीक बा ठीक बात तो ले लिया तो देख ली देख लिया भाई तक लेना उना घामा पड़ल हो में से हटा दिया ठीक है मैंने बैठा ए संतोष पढ़ाई लिखाई कैसन चला था संतोष रे तोर बाबू बोलैला हन रे खोजता ना कबे के अच्छा ठीक बेटा चलो तनी ठीक चल बोलैला हन तोर बाबू खोजता ना तो कनी हमर घर में बा चल अब जा हुनकर सोचे वाली बा कितना निमन रहला भैया के दोस्त आवत जात रहला मन लागेला तनी ठीको लागेला तो भैया नु रहेला तब का करे बुझात नहीं के अब काजी नु उनकर मन में का चलता का ना उ पसंद करेलन कि ना पूछब काजी नु खिसियाए लगन भैया से कह दियन तब फिर दिखते हो जाई लेकिन खाली पूछे के तो पड़ी नु का कहत हम तो उनका से प्यार करे लगनी हां मनो न लगा तो उनका देखला भी देखी ना तो हमरा बड़ा ठीक लागेला यार भूल रही ओकरा घरे दोस्तवा के बहुत झकास हो कोई नहीं हम तो हमार दिल तो ओकरे पे फिदा हो गइल बाटे पता ना उ हमरा पे फिदा होई कि ना होई साला मोबाइल ले ले भी कि ना रुको एक दिन जाही के पड़ी ओकरा घरे काल हो भी जात में कोनो ना कोनो बहाना करके अगर होई दोस्तवा तो ठीक बा ना होई तो वो ठीके बाटे रुक के जात ना मोबाइल ले लो तो कुछ और व्यवस्था कर ले ए यार कहां बड़े के बड़ा अरे
तू बड़ा खाया हुआ। देखे का ना भैया नहीं खान चल गल बन घास रहे आवा कौन काम बा ऊ यही तरह खाइरन तो ये आप बैठा तोरा से कुछ बात करे के रहला कहां कहाँ रहला अपना दिन कहाँ रहला अपना दिन रे इतना दिन ले हम देखत तो मतलब लौकत ना रहला है तो हम फिलहाल में देखनी है बैठा बैठ तू हम कब बैठी चाहे बैठ ना सकला बैठ जा बैठे में का लगता बैठा ना काहे डेरा तो कहां डर ना लगी बहुत रात भर सोचले हम देखा हम ये बतिया काहे वाला रहनी है तो तब हम सोचनी कि तू का जनी बुरा मान जीवा फिर ये सब ना कुछ कहनी नींद नहीं खिला पूरा रात तब रे यार हमहू बहुत याद करत रहनी हम तो सोचनी कि कहम तोहरा ले तो भैया से कहू देवा तब फिर दिक्कत न हो जाई हम कहने के भैया से कहब लेकिन कब हम देखनी है ना पहली बार देखनी है कहाँ रहत रहा इतना दिन हम अपने नानिया में पढ़ाई करते हैं हाँ। बीए फाइनल करके छुट्टी हो गया तो हम आ गए नहीं अपना गाँव को हाँ तो मतलब आओ आगे के पढ़े के विचार बा कि ना काहे ना तू पढ़ाई ना करती हमहू पढ़ाई करत ही तब अभी तो हमार पढ़ाई चलते बा ऊ कहाँ गइल बा तार भैया ऊ घासी के गइल हुई हन घर के बाना अभी दोपहरिया के टाइम हो जाला तो तनी एने ओने हवा खाए खातिर गर्मी देखते बड़ा कितना बात है इहे से हम अपना दिल के बात रखे खातिर तारा से आई कोनो बहाना करके तार भैया रहतन तब कोनो बहाना करके तारा से मिल के घर गइल नहीं रहती अच्छा बल्कि भैया नहीं खन तो हम बातियों कह देने तू कह देला ना तो फिर तो ऐसे दिल के बात दिले में रह जाई से ज्यादा हम सोचनी कि जान तो मोबाइल ना हुई तो तारा के हो या दिल लिख के लेके बनी पूरा दिल के दास्तान अपन वगैरह में लिख देबन का लिखले बा पूरा उहे जवन अंदर के फीलिंग बा हमार और ही का लिखले बनी अच्छा चलो ठीक बा हम बाद में पढ़ अच्छा अभी चौथ तब कान का भैया जी काहे जाए लगला हरो का ना यहाँ आज हम कैसे से आई हम तो फिर उन्हें से बोलिए ना हम बाद में पढ़ ले एकरा के जे रख देती और ई का कहीं बताओ एकदम दिन के चैन रात के एकदम छीन ले बड़ी हमरो तो उहे हाल बा जन तोहार हाल बा उहे हमरो हाल बा का करी पहला नजर में देखनी तो एकदम दिल तारा पे फिदा हो गइल ऐसन बात बा का ऐसने बात बा ये जी क्या करके बताओ